जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और अभी हमन जात हन रायपुर, यानी रायपुर पहुंचने वाला हन। और अब मम्मी बैठे सामने में, मैं बैठे हूँ पीछे में, ये मम्मी बैठे। तो संगवारी हो, जय जोहार। अउ हमन निकल गए हन अभी दुर्ग ले रायपुर बर। और एक ठन बात बताना चाहत हूँ कि अब मैं हा दुर्ग ला छोड़ने वाला हूँ और मैं शिफ्ट होने वाला हूँ अभनपुर में या फिर रायपुर में। जमीन देखत हन, घर भी देखत हन, अगर बने बुनाए मिल जाए, और जमीन भी देखत हन। तो बस रायपुर में एक्चुअली काम ज़्यादा है, थोड़ा से आना जाना, भाग दौड़ बहुत ज़्यादा है, लइका मन असकटात रथे। तो अब दुर्ग ला छोड़ के हमन रायपुर में शिफ्ट होने वाला हवन। तो जेन जेन हमर अभनपुर के संगवारी हो, रायपुर के संगवारी हो, तेमन हा अब हमर मन से रोज मुलाकात करत रहू, मिलत रहू। और हमन निकल गए हन, एती बर मोर बड़े टूरा हा गाड़ी चलावत हवे। 2 नंबर लगाथे। अरे, हैं? का धनिष्ठा? क्या है, क्या है? स्मार्ट बॉय नहीं तो। तो संगवारी हो, हमन ह जावत हन एदे रायपुर पहुंचने वाला हन। और पहली अभनपुर जाबोन, अगर अब अभनपुर में अच्छा से हमन ला अगर जमीन मिल गे या रायपुर में अच्छा से मकान मिल गे, तो हमन दुर्ग ला छोड़ के अब रायपुर में शिफ्ट होने वाला हन। आप सब कोई मया दुलार बना के रखू, तो हमन आप ला देखाबोन ब्लॉग के माध्यम से कि रायपुर में हमन कहाँ-कहाँ जगह देखत हन, कहाँ-कहाँ जमीन देखत हन, सब ला आप ला देखाबोन। तो बने रहू हमर ब्लॉग में, मोर बहू के ब्लॉग में। और बार-बार कहत हूँ, आप मन से निवेदन करत हूँ कि जेन जेन मन अभी तक मोर बहू के चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दू और अपन मया प्यार दुलार बना के रखू। हमन हा ब्लॉग के माध्यम से आप ला दिखात रथन हमर दिनचर्या ला, और हमन का का काम करथन, कहाँ आथन, कहाँ जाथन तेला। तो बने रहू संगवारी हो, आप मन ला देखाबोन कि हमन कहाँ कहाँ जमीन देखत हन और कते कते डहान लेवत हन, का करत हन, कैसे जमीन मिलत हे। और जेला आप मन ला भी जानकारी अगर होही तो आप मन भी हमला बताहू। अभी काबर तलाश जारी है, तलाश जारी है, तलाश। तो ये संगवारी हो, हमन हा पहुंच गए हन अभी ये दे मोतीपुर पहुंचने वाला हवन और निकल गए हन हमन हा रायपुर बर। और ये पहुंच गए हन हमन हा महादेव घाट। पाछू डहान महादेव घाट के नदी ह निकल गे हवे और सुंदर सुंदर झूला रहिस हवे। हमन खावत पियत आवत हन कि ब्लॉग ला नहीं बना पाए रहेन। ये महादेव घाट हमन पहुंच गे हवन। तो संगवारी हो, अब हमन पहुंच गे हवन रायपुर और अभी हमन जाबो अभनपुर, अभनपुर जाबो। तो ये आ गे हन हमन हा रायपुर सिटी। अब रायपुर से जावत हन हमन हा अभनपुर। ये हरे भाटागांव, भाटागांव पहुंचे हन अभी हमन हा। भाटागांव से अब दंदन दंदन हमन निकलबो अभनपुर सीधा। देख सकथो संगवारी हो, अभी हमन जमीन देखत हन, लेकिन देखा तो पूरा एदे अब बने के चालू होथे, पूरा कॉलोनी बनही पूरा। ये देख सकथो एदे। जंगल सफारी 5 किलोमीटर दूर में। ए हरे ये वाला रोड, बाईपास वाला जो अभी विशाखापटना जाए बर बनत हे, ओहा बाईपास रोड बनत जो विशाखापटना जाए बर, वो रोड हरे हा। ये देख सकथो पूरा कॉलोनी बने। अब देख संगवारी हो, अभी हमन घूमते छन, जमीन देखते छन, यानी पसंद आना नहीं आना अपन ऊपर है। वैसे तो सब प्रकार के दलाल मन ला हमन मिल चुके हन और देखते छन, काबर कि देखो घर बनाना यही पास के काम नोय, है ना। हर आगे पीछे आजू बाजू सब ला देखे लगथे कि आगे फ्यूचर में यहाँ पे का बनही, कि यहाँ पे आगे बनही कि नहीं बने घर वर, ऐसे करके। तो फिर मैं आप मन ला दिखात हूँ। अभी हमन पूरा देखते छन तेला। तो ये देख सकथो संगवारी हो, एती एदे मम्मी मन खड़े और ये हरे हाईवे रोड के जस्ट नीचे में बतात हे जमीन वाले ह। एदे धूप की वजह से ना मैं निकलन नहीं भात रहिस मोला। तो संगवारी हो, अभी भी हमन अभनपुर में ही हन और एती से ओती, ओती से एती बस घूमत हन। यानी एक बार में इतना भी ये पसंद आ जाए, इससे वाला नहीं। एक दो जगह और जमीन पता करत हन कि अच्छा से अच्छा मिल जाए, ऐसे करके अच्छा जगह में। देख सकते हो, ये राजिम जाए वाला रोड है। नहीं, लागो मत आओ, मैं बताऊँ। तो संगवारी हो, ये आगे हन हमन महादेव घाट। अउ कतका सुंदर नाव मन महादेव घाट में सजे हे, आप मन देख सकत हो। ये महादेव घाट वाले रोड हे। अउ एती बर सुंदर सुंदर एकदम नाव मन ह सजे हवे। धनिष्ठा, नाव में घूमेगी क्या? नहीं, डर लगता है। हैं? डर लगता है। वो तो छोटा छोटा नाव है। पलट जाएगा फिर। क्या पलट जाएगा? नाव। अच्छा, तेरे बैठने से ही नाव पलट जाएगा? नहीं, मेरे डर लगता है। अच्छा। एक ही बार बस बैठी। कहाँ? यही महादेव घाट पे। तो पलट गया था? तो फिर डर किस बात का? डर लागथे संगवारी। हैं? डर लागथे, काबर डर लागथे संगवारी हो? आय संगवारी हो, काबर संगवारी, कैसे डर्राथस संगवारी? अब्बड़ गड्ढा कथे महादेव वाला जो तालाब है ना, ते हाँ। गड्ढा कथे। वो ना खोदे रहिस हे तरिया ल, तुमन आए रहे हो का खोदे बर? तेम जानथो तुमन ह। तेकर से तुमन नहीं उतरे भाई। उतरे ल भाई? तो तोला कोन उतरे ल कहत महादेव घाट में हो? तोला नाव में बैठ के घूमना है। तरिया में नहाए भी नहीं आवे, पहले लोटा धर के जाओ तरिया में नहाए। अई तो हमन सास बहू एके प्रजाति के हन का हो? तो हम मूल तरिया में उतरे ल नहीं आए। मैं मग्गा धर के जाओ। हाँ, वही। हमन आज भी हमन मग्गा धर के जाथन। हमला तो आए नहीं नीचे में से ये करेला, पचरी में बैठे रहथन। बस सीढ़ी में बैठ के मग्गा में नहा। हाँ, सेम सेम। तैरे ल नहीं आए मोला, रंगोली नहीं आए, मेहंदी नहीं आए, सब बोदा हो। मैं खाना बनाए बर एक एक्सपर्ट हूँ बस। मेहंदी आते तो मेहंदी सीखे हो। रंगोली। ऐसा क्या? तैरा नहीं है बस। ऐसा क्या? हाँ, जो अच्छा। रुक जाऊँ, कुछ हो नहीं रहा है। अच्छा। ठीक है, ठीक है। तो हमन आगे हन होटल में नाश्ता करे बर। दिन भर घूम घूम के परेशान हो गए हमन ह। कहाँ गा मोदी? का का है नाश्ता में? ये है महावीर होटल भाटागांव के मोदी जी। बहुत प्यारा है। ओह, जे तो धनिष्ठा क्या क्या ऑर्डर की है? एक बना बुनाया समोसा। बना बुनाया समोसा? तो समोसा तो बना ही रहता है क्या? चटनी वटनी सेव वेव डाल के जो बनाते हैं ना, हाँ। वो वाला। अच्छा, तो क्या खा रही है? समोसा। समोसा? अच्छा, धनिष्ठा ह समोसा खात हे। अउ ओती बर ऑर्डर देल गे हे, ओदे मोर टूरा ह। संगवारी हो, हमन आ गए अब होटल में नाश्ता करे बर। शांति ल बना के रखे कहात हे। तो संगवारी हो, ये आगे हमर मन के नाश्ता। अउ धनिष्ठा हा मुंह में लगाए से पहली स्टेटस लगात हे। फास्ट है सब। हैं? लेट से बना के देते ना, यहाँ फास्ट है। ऑर्डर करे ना, ओकर 2 मिनट बाद आ गए। 2 मिनट बाद आ गए। तो धनिष्ठा मन मंगाए हे ये समोसा और मैं मंगाए हूँ कचौरी। कचौरी, कचौरी मंगाए हूँ मैं। हैं? खात हन अब हम। ये कौन सा होटल है रायपुर में? यहाँ कोई आए तो महावीर होटल। मीठा चटनी लाना जी। मोला तो मीठा चटनी डालबे नहीं करे हस। ए दादा, तो ये हमन नाश्ता करत हन, अउ धनिष्ठा के समोसा पूरा रसा सुखा गे। नहीं पाके काबर? मेरे चना चना अच्छा लगता है। काबर कि अभी अउ खा रहे ना धनिष्ठा, दू ठन समोसा। ज्यादा नहीं डालते, फिर खट्टा खट्टा लगता है। अब ये अपन ह मस्त होटल में ला लिसे, अउ ओला सुक्खा वाले समोसा ल खवा। हाँ, बहुत है। हैं? बहुत है ना। चलो ना, थेरेपी वाले सर को बताऊंगी मैं। मेरे को सूखा समोसा खिलाए करके। हैं? हाँ। कैसे बताएगी? सर, ये बहुत कर डाले हन हमन ह, अउ नाश्ता करके निकलत हन। मीठा कुछ? मीठा। एकदम मीठ मीठ होगे ना। ये भाटागांव के महावीर के दुकान हरे, महावीर स्वीट्स। हमन नाश्ता करके निकलत हन। तो संगवारी हो, हमन आ गे हन अभनपुर ले अब घर, अउ घर में अभी होगे हेवे सांझ किन के टाइम और पूजा के तैयारी होत हे। और अभी हमर घर मंदिर हे, बाहर में घर के दरवाजा में मंदिर बना हन भोले बाबा के। वहाँ रोज के हमर मोहल्ला के जतना भी महिला मन हे, ओकर द्वारा पूजा पाठ होथे। मैं सुग्घर अकन लुगरा लेके दे हों सब झन ला, ढोलक अउ मंजीरा झांझ लेके दे हों। तो आप मन ला दिखाबोन हमन ह कि बाहर में महिला मन पूरा बैठ के पूजा पाठ करथे, बढ़िया भजन कीर्तन करथे। धनिष्ठा, हाँ। होगे तैयारी? हाँ। और एतिन बर धनिष्ठा करत हे अभी पूजा उजा के तैयारी, काबर पूजा करे के बाद में बाहर में फिर पूजा होथे मंदिर के। और अभी मंदिर के पूजा चलत हे हमर घर। ये हमर छोटे से मंदिर हे, आप मन देख सकत हो, भगवान के मंदिर हे। बस तैयारी चलत हे, होगे? हो गया, बस अब नीचे जाएंगे। तो संगवारी हो, अब नीचे में जाके बस पूजा पाठ के तैयारी करना हे और भजन के तैयारी होही। आप मन ला हमन देखाबोन, हमर मोहल्ला के सब लेडीज मन ह बड़ सुग्घर सब कोई भजन सीखत हे अभी। और धीरे धीरे करके कहिथे ना कि महिला मन, ये बहुत बड़े बात हे कि घर ले वो मन निकल के कुछ करत हे और अपन दम में करत हवे। और हम ये चाहथन कि हमर बस्ती में जहाँ हमन हवन, कलाकार के बस्ती हे, कलाकार के वहाँ रहना होथे, तो हमर पारा मोहल्ला के भी पूरा लेडीज मन ह भजन कीर्तन करे और घर ले बाहर निकल के जब चार झन सकलाथे तो बहुत अच्छा लगथे। बस यही प्रयास करत हन, आप मन ला देखाबोन हमन ह, हमर घर में जब भजन होही तो देखाबोन। संगवारी हो, अभनपुर ले हमन वापस आ गे हन अउ सांझ के ने दे हमर घर खाना पीना के तैयारी चलत हवे। अब एतिन बर धनिष्ठा बना हे दाल। का साग बना हस धनिष्ठा? करमत्ता भाजी दाल। कोन बना हे धनिष्ठा? मम्मी। आय? मन सुधारत रहे ना, दिखाए भी आप मन ला। हाँ। बना रहे इसका वीडियो? हाँ। हैं? तो ये दाल हमर घर बने हे, दाल, रहेल दाल, अउ एतिन बर बने हवे करमत्ता के भाजी। हमन गर्मी दिन में भाजी ज्यादा खाथन, तो ये हमर किचन हरे, ये दे रंधनी खोली, जेला हमर रंधनी खोली कथन, ये हमर रंधनी खोली हे। और जल्दी जल्दी खाना बनाथन, काबर शाम किन अभी पूजा के सब तैयारी होही, पूजा पाठ होही। हमर मोहल्ला के लेडीज मन ह आके सब पूजा पाठ करही, ओकर पहिली ये दे खाना पीना के हमन तैयारी करत हन जल्दी जल्दी, काबर पूजा पाठ होही तहन फिर हमन खाना पीना नहीं बना सकबोन, तेकर सेती।